एकाना लग्गिया होरमर गे? निसा, निसा गा बढ़िया लग्गो, काहे कि निसा, एन्ने निसा नम्है साल नू ओन्टा ने होले दुई ठो मनी। अदरर नम्है कुँड़ुख़ निसा गे, और एसन मने जगह छोड़ के नम्है गुसन बरचर और नमन निसा, नमन निसा नंजर। नाम एन्दा, इन्नन्ता, मने मिशन परिवर्तन मंजका रअदत, अदिन गा नामी माख़ोत। काहे कि मिसा टाइम नू ने हूँ तनको ऊँच मल ननर के, एकदम मन ध्यान ती बिनती नना लगियर, डंडी पाड़ा लगियर, बहुत खुशी लग्गिया। अन्ने फादरारिन बहुत बहुत धन्यवाद का अवड़ार नमा गे इन्दा गे शांति, ओन बाइक की किकार ती बरचर रअनर नमा मिसा गे। और एन्दा नम्है कुँड़ुख़र गे, मने, प्यार नन्नर कुँड़ुख़रिन। तो एन्नेम नाम हूँ कुँड़ुख़र हिकदत, तो नाम झिरपानी अरसन ता होरमर एक भाई बहन लेखे रहना चाहिए। नाम, मने हो, जे भी मनो तकलीफ मने लेखा, अने बग्गेम तकलीफ आलारिन मदद नना चाहिए। नाम खाली अख़दत खाली का आके तकलीफ रई, मगर नाम आसिन उन्दुल एरा मल कादत का, एन्देर बात भी मल चिदत। इदिगे तनी ठीक, ईद ठीक मना ली, तो इन्ना गे हुरमी मिसा गे बहुत बहुत धन्यवाद बरचका रअदर गे, और आगे हूँ एन्नेम ननोत बअर गे आशा रई। एन रओन मल रओन ने निकिम बरओन, मगर आरिन रअदर होरमर मदद ननोत और एन्ने ई प्रोग्राम गुट्ठिन आगे बढ़ाबआ का आलर अख़ोर का इसन झिरपानी नू कुँड़ुख़र रअनर। कुँड़ुख़र आगे जमाना नू, मने इदी पहले कुछ साल, कई पहले एवंदा उन्नति नंजकर रहचर। लेनियर केरकेट्टा रहचर और उके रअनर रहचर अबड़र एवंदा उन्नति नंजकर रहचर। अक्कुन नाम खतनुम काला लगदत, काहे कि नमा गे नौकरी मल्ला और नाम एन्दरा डेवलप ना, उन्नति नना पोल्लादत। इसीलिए तनी कोशिश ननोत का नाम एकाने ई झिरपानी परिसर तन उठाबओत और बग्गे उन्नति ननोत, अदिगे चेष्टा ननोत। बस एन इवंदम बओन और होरमारिन जय यीशु, जय यीशु।